केड़ो फेरो खाधो को टुकुर पियो न चा नाज़र खान कल्यार साहब जो नओं ऑफिसर असांजो आयो न ॾाढो सख्त थई ऐं सॼो केस जेको आहे न पंहिंजे हथ में कयो अथई। तूं शमी ॾे वञ उनखे पको कर जे इहा छोरी फिरी पई न त मरी वेंदासूं। नाज़र खान ॻाल्हियूं त ॿियूं बि हलनि पयूं। जावेद छोरी सां चिट्टो हुयो, कंहिं ॻाल्हि तां फाटा त ममुल फाट खाधो आयो। चमी छा थो ज़रीना वई असलम वियो इहा ममुल अगे कान फाटी वरी हाणी अचे फाटी। बाबा यो पीड़ी सा बिहारियो हूंदुसि या वरी तूं थो सन मुख थी। यार मूंखे त का ॻाल्हि सम्झ में ई कान थी अचे। मास्टर कमाल थो करी, सौ सिधो छोरो बूहे में ॾियो वेठो आहियां, तूं वरी मूंखे थो चवी त मां थो सन मुख थियां। मास्टर तुंहिंजो बि हाणे दिमाग़ जेको आहे न उहो कमु कोन थो करे। सभु पाड़े जूं ॻाल्हियूं ॿुधी ॿुधी चरियो थी वियो आहीं। घुरायो अथनि छोकिरी खे त बयान कराए जे शमी फाटी न त पोइ मूं ॾे न चवजां। घर जेकॾहिं इहा छोरी शमी फाटी पाड़े मां कढंदोसांसि, हथ बि कोन ॾींदोसांसि ऐं सॼे राज खे चवंदुसि त इहा छोरी किनी आहे, केरु भत न ॾिएसि। नाज़र खान केस जो रुख ई बदिलजी वेंदो। छाजो राज छाजो भाग, इहो ज़फर बि ॿधबई त या कूंज बि ॿधबई। बाबा इन ॻाल्हि खे सोलो न वठ, वञी शमीअ खे सम्झाए त दिलावर पोइ आयो हुयो। असां रड़ियूं कयूं त असलम आयो। असलम जॾहिं खतरो ॾिठो त रंधिणे मां छुरी खणी अची छोरे ते वार कई। सौ सिधो पुट बूहे में ॾियो वेठो आहियां, अञा सन मुख आऊं थो थिया। वॼाए छॾी यार, तूं त चरियो थियो हींअर। मां त जंहिं ॻाल्हि जे लाइ आयो हुयुसि उहा ॻाल्हि त अलाए काॾे लड़ी वई आहे। जंहिं शमीअ खे ज़फर सां लाऊं लाराइण पे चाहे में सा त खूनड़ी थी वई। जंहिं अलण खे चवां पियो गज़ाला ॾियां उहो त बरमोह करे हले पियो। हाणे हिकिड़ी आस आहे त मुंहिंजे बचड़े आरिफ खे हितां ग़रीबाबाद में पढ़ाए। छो उतरी थई हितां थो छोकिरे खे परणाए। हेॾा ॾींहं थिया आहिनि तूं हिते रहियो पियो आहे, को दोहल जो दध को तोखे ॿुधण में आयो आहे? हिते सुञपुर लॻी पई थी, सुञ कोहे सुञ। मतां छोकिरे खे हिते काथे अटकायो अथई, निपुटो आउटरो थी वेंदे। ओ अम्मा रे तूं केॾी बि पंहिंजे भाउ खे नसीहतूं कदे न, पर हे कॾनि खां ॿोड़ो अखियुनि खां अंधो आहे। हे जो ॻोठो वोठो बाहि जो सड़ियल हिते आयो आहे त चवो थो न त ग़रीबाबाद जी का न का सूखड़ी हितां खयूं वञा, पर ग़रीबाबाद जा हथ न लॻा अथई। ये लॻई न ग़रीबाबाद जा हथ त शहर में पना बुहारी थो दे या पंहिंजा वार पटी दे। अड़े निभागा तूं त बस कर, मूंखे हर हाल में ग़रीबाबाद मां शादी करणी आहे। कॾहिं त को लफ़्ज़ चङो कढंदो करवा तमां। निभा तूं वाद खे लगाम दे, असां भेण भाउ पाण में था ॻाल्हायूं। मुंहिंजे पुट आरिफ लाइ त ॻोठ में सव रिश्ता आहिनि, सव। हिकिड़ा त अचनि त ॿिया था वञनि। कतारूं ॾिसंदे कतारूं, तो जहिड़ा 4 हमरा त रुगो मां लाइन सिधी करण जे लाइ बीहारिया हुया। हिते आजो माण्हू कंहिंखे पंहिंजो सोको पादर नथा ॾियनि। हाणे हिन खे माण्हू संग ॾींदा त हे घोट थी लावा लही अछी ॿिली हलंदो ॻोठ। छो त मुंहिंजे सिर जे कढ पियो आहे, मुंहिंजी छो थो इज़त डामाडोल करे। ओ बा 4 शादियूं शरा शरीयत मूजिब करायूं थसी, हाणे पंजी रे थो पियो वाजाए। हा अथई पुट बि थी कंधार। ओ अबा ग़रीबाबाद में छोकरो इश्क में फाथो न कतलेआम थी दो कुसी भी दो। ओ अबा अॼुकल्ह इश्क रहियो काथे आहे? अॼुकल्ह रुगो पुट जे फोननि ते इज़ी लोड कराई दो, इज़ी लोड कराए तुंहिंजी चेब जी तबाही करे छॾींदो, पर हासिलो कुझु बि कोन थींदुसि। मां थो चवां बाहूं तो ॿधा पुट खे निपिल वात में ॾेई कच्छ ते खणी अलाह जा लोॾा ॾींदो लाले ना, हासिलो कुझु बि न थींदुसि। हा न सम्झ में ईंदो अधे खे, अंधे जे अॻियां रोअण अखियुनि जो ज़ियान। हे थई रिढ, हिन जे अॻियां केॾा पी रबाब वॼाए, कुझु न सम्झंदो। मां त चवां मूंखे रहम थो अचे, अलाह तुंहिंजी भेण जा मूंखे नीमक पेट में मुंहिंजी बि अमड़ा, इन करे मूंखे तोते रत आंगे जीअं न छिबो ईंदा इहे तोते छिबो थो अचे। बस कुझु बि न सोच, पुट खे वठी कसम नानी नासारी जो हिमल ई ॻोठ हलियो वञ, न त न ग़रीबाबाद में। अड़े हाणे घड़ी खन बस करे वे, असांखे का ॻाल्हि ॿोल करण ॾे, रुगो थो ॻाड़ी हणी। चयो माए त
ए अधो जेको आहे अंधो थी वियो हिन जे अॻियां रोअण अखियुनि जो ध्यानु अथई त बि नथो सम्झे तूं यको थो बक करे चुप कंदे ॼा हणाए तोखे बि ॿुधाऊं। मां छा कयां भाभी चुप मियां ज़फर अली खान बिली औरत ज़ात ते एतबार आहे को यार तू ट्रे कीअं थो ताती मुज़रो आहे तोखे यार छो वरी छा थियो मास्तर शमी का अची तोखे वरी टांडा ॾेई वई छा? नड़े बाबा शमी त सभाईअ जो मस कूता मां त तजुब में आहियां त प्यारो खान जो वरी मूंखे टांडा ॾेई वियो छा कयां? यार मास्तर तूं भुलियो त नहीं प्यारो ऐं तोखे टांडा ॾे मूंखे ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे भला चश्मे जो नंबर फिरी वियो थी छा? अरे बाबा हो त तोता पुट कुर्बान कयूं थो ते ऐं तोखे टांडा ॾींदो प्यारो मूंखे ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे मास्तर। यार इन भागे छोरी असलम के कंहिं चयो कंहिं मिंथ कयसि त पराओ कोन पंहिंजे ॻिचीअ में विझ होॾां इहा छोरी शमी पर रोज़ बगी बीठी आहे त मूंखे मारियो त को ॿियो ॾींहुं थिए या मूंखे फाईअ ते चाढ़ियो वरी होॾां हिकिड़ी ममुल आहे उहा वेठे कूंज जा फकड़ फाड़े ॿुधाए थी सभिनी खे अलाए छा यार छा कयां मां त सरगस जे जहिड़ो खूह में बीठो आहे पितो रुगो भवाटियूं कावां भवाटियूं। मास्तर अॼु भला इहो नवां राग थो पियो ॻाई सो बि मथे सुर वारा मांखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे इहा ममल वरी किथां फाटी? यार तूं त ही बोदलो जॾहिं न का मथां अचे तो को गड़ो पवे या मुसीबत वर खयूं भॻो थो अची वारो कर नाज़ण वारो कर हाणे जॾहिं मुंहिंजे मथां अचे पई आहे त हाणे से मां रागणियूं थो ॻायां यार हिन राज सां त को खुदा पुजे बाक़ी मुंहिंजी जाइ कान्हे दिलि थी चए मुंहुं करे लाहूत ला मकान हलियो वञे छोरे असलम के टंगाए हाणे तू लाहूत तो वञी ख़बर पो यदा नाज़ण त छोरो बेकसूर आ त हुनखे उची त न ॾियां न छाजी कूंज छाजी शम्मी वञी ॼाणन पाण में असांजो छा वञे केड़ा असलम तो साईं या मूंसां भाल भराया आहिनि केड़ी शमी राज जी पत रखी आ हाणे मूं ॾे तूं मुंहिंजो मुड़ुस वीचारो छा करे त मार हाणे त ज़फर खान जे लाइ हियां थो पाटे अॼु त ज़फर जी सभा बालकी थी पई आहे ऐं जॾहिं ज़फर ते का मुसीबत थी अचे त केरु कमु ईंदो अथव ही नाज़णो कमु ईंदो अथव मां ई त अभिनी जो मुंहुं धोधो आहे हाणे वरी मुंहिंजो मुड़ुस छा करे धूड़ थो पाए या थी मां तो वटि आयो हुउसि हा छा चयो मां त इहा छमी मूंखे बि फासाईंदी तोखे बि फासाईंदी पर न मञी हाणे ॿुधाए हाणे छा कयां? यार पक्का करे छॾियो अथव मूंखे छा भला मूंखे को बाज़ारनि में कागर मेड़ाईंदो छा मां फाथो आहियां अदा मास्तर हाणे ॿियो को बि चाढ़ो कोन्हे को माठ करे शमी खे वञी पेश कर या त छॾे ॾीस जेको वणेस त वञी बयान ॾे असलम जो कहिड़ो ॾोह आहे न समझो न अमझो रुगी पिधी आहे पटराड़ पियो इहा का अकुल जी ॻाल्हि आहे भला त नाज़ण खान इहो सोचियो कोन हूंदो बाबा जेकॾहिं शमीअ खे ईअं छेक छॾींदासीं न त वॾो किन कंदी वॾो किन इन करे मुंहिंजी इहा सलाह आहे त तूं सियाणी सेब थी ऐं सभाईअ खे पाण सां गॾु वठ ऐं वञे मथे में ॻाल्हि विझोसि सुभाणे पुलिस खे बि बयानु ॾियणो आहे। ओ मास्तर तूं केतिरो बि चवींसि केतिरो बि समझाईंसि पर जेकॾहिं न सिर ते चढ़ी आयसि न त बयानु ॾींदी त खून मूं कयो आहे उहो बि ज़फर जे चवण ते नको बाबा शमी खे कीअं बयानु ॾियणु छॾींदासीं? सदाईं सेड़ वांगुरु को छंडकारा पिया पवनि हर ॻाल्हि में मुंहिंजी मुखालफ़त रुखनू विझो वेठो आहीं मुंहिंजी हर ॻाल्हि में भला जेकॾहिं मुंहिंजे हुकुम में रुखनू विझंदे त माण्हू त मुंहिंजे टोपीअ में हथ विझंदे देर ई कोन कंदा बाबा छॾ ते सभाई ऐं शबाना वञनि वञी हुनखे सम्झाइनि बसि हाणे मां छा कयां मुंहिंजी बि ॻाल्हि तुंहिंजे हिन टूल में कोन थी वेहे न त मां छा थो चवां 1000 भेरा चयो थो मां त छमी मूं ते आई थी रहे त मूंखे हाली तूं पेश कर पंहिंजनि हथनि सां मां तुंहिंजनि हथनि सां फाई खाइण थी चाहियां न त मां तुंहिंजो नालो खणंदसि त मूंखे ज़फर चयो आहे खून कर
मास्टर मां ॻाल्हि तोखे इहा थो सम्झायां त छमीअ खे कीअं छॾियो ओॾे बयान ॾियण जे लाइ। उहा त आती वेठी आहे, तोखे वरी पंहिंजी ॻाल्हियूं न। अरे बाबा हो थुल्हो सूबेदार ॼाण आयो की आयो, उनखे बयान ॾियणो आहे न। ऐं अञा हुन माई कुंज खे बि बयान यादि कराइणो आहे। जुद कयो बाबा, जुद कर। यार मास्तर मूंखे ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे, तुंहिंजो छा मक़सदु आहे, छमीअ जो छा मक़सदु आहे, कुंज जो छा मक़सदु आहे। यार मूंखे सिधो सो डपु बीठो थी त इहा शमी मूंखां पलांद वठे थी बस। कुंज मूंखां त केरु पुछे बि कोन थो त कहिड़े हाल में इनायत, मां त कंधु खणी बि नथो सघां। सव ॻाल्हियूं, सव विसेसा मुंहिंजे दिमाग़ में त सव ॻाल्हियूं पियूं थियूं फिरनि। एड़ो वावरियो आहे जो भाउ भेण खां बेज़ार ऐं भेण भाउ खां बेज़ार। भाई तू जो त को मथो फिरी वियो अलाए छा। हाणे हू अॻे ई घोड़े चढ़ी वरी मथा तुंहिंजूं सां इहे हकलूं। जो तो कम ख़राब थे बाबा, जो तो कम ख़राब थे। भाई तुझो दिमाग़ कम करे तो या न? अदा नाज़ण मां समझाए त ॿिन्ही खे आई आहियां पर फोन मूं कयो आहे त खणंदसि बि मां। असलम छो लोड़े? पंहिंजी रज़ा सां खयो अथसि, पंहिंजी रज़ा सां। छो तूं जो हुनजी इज़त आई, इज़तुनि जे ख़ातिर माण्हू सिर कपराए छॾींदा आहिनि। जेकॾहिं असलम ख़ान 2-3 साल जेल लोड़ियो त को अहम कोन थी पियो, मोटी अचे शादी बि करे सघे थो। तू नथो समझे मास्टर साहब त पाणी जे अंदर छा थो वहे। तोखे कहिड़ी ख़बर त कहिड़ी महिल कहिड़ी हवा घुली। मां केतिरनि ई माण्हुनि ई हवाउनि जा रुख फिरंदे ॾिठा आहिनि। जेकॾहिं असलम कैदी थी मोटियो ऐं खून जो दाग खणी आयो त तू भाणे जो तस्लीम कंदेसि? चरी थी आई। 7 राजन खे ख़बर आहे त असलम खून कयो आहे। त राज खे इहा बि ख़बर हूंदी त खून मूं कयो आहे। सच खे खारे हेठां लिकाइण किथां जो इंसाफ़ आहे मास्टर? मां पंहिंजी रज़ा सां पेश थियण थी चाहियां। बाबा बयान थया न, यो सभु कुझु यो थी वियो आहे। विच में तूं यो रुखनो न विझ। असीं हिकु 2 ॾींहनि में वकील साहब अथऊं। रबी थे या खरीफ ये कोन थींदो जीअं तूं चाहीं थी। पंचायत जे फ़ैसिले खे पुठी न बाबा, ये कोन थींदो। कूड़ी आहे या तुंहिंजी पंचायत ठगी जो ठाव आहे। तव्हां रुगो पंहिंजी मर्ज़ी हलाई आहे। कॾहिं मूंखां बि पुछियो अथव असां ईअं था कयूं उअं था कयूं? मां नथी चाहियां। बाबा तूं औरत थी रहो, कूड़ी या सची या, पर तुझे चवण या न मञण सां को फ़ैसिलो कोन मटबो। तुझे मथे ते वॾो वज़न आहे बाबा, वॾो वज़न। आख़िर खून थियो आहे, रक्त ॾिठो अथई। थधी थी आराम कर, शांत थी। 2-3 ॾींहनि में तूं हर ॻाल्हि समझी वेंदी त आख़िर माजरा छा आहे। बाबा मां अहिड़ियूं ॻाल्हियूं नथो खोलणु चाहियां जिन सां का बेचैनी फैलजे। फिलहाल तूं माठड़ी करे वेही रहो। ज़मीन ऊंधी थे या आसमान किरे, मुंहिंजो हिन सां को बि वास्तो कोन्हे। मूंखे पेश कर, न त मां पहिरें उघाड़े निकिरी थाणे ते पेश थींदसि। ॿुधी छॾ मास्टर नाज़र ख़ान। होश कर शमी, कीअं जी ॻाल्हि नाज़ण सां? इहा असांजो वॾो आहे, वॾो हूंदो तव्हांजो वॾो। बेइंसाफ़ी केर बि करे हाणे शमी बर्दाश्त न कंदी। अरे यार इनायत ख़ान, ये माई मुंहिंजी ॻाल्हि नथी समझे। इनखे थधे दिमाग़ सां ॻाल्हि। बाबा जेल में औरतुनि सां कहिड़ा मसइला पैदा थींदा आहिनि। जेल आख़िर जेल आहे, ये कान काटे सघंदी जेल बाबा। अदी तूं समझा छमीअ खे, तुंहिंजी ॻाल्हि मञींदी। आख़िर बिरादरी जो फ़ैसिलो आहे। अदा हुन जे दिल में ॻाल्हि वेही वई आहे। हू मुंहिंजी ॻाल्हि कोन मञींदी त असलम सज़ा न खाए। अदा हू चवे थी त सज़ा मां काटियां, छो त हू असलम सां प्यार कंदी आहे। हू हुनखे पंहिंजो भाउ समझंदी आहे। प्यार त मां बि साण सां करण लॻो आहियां कुंज, पर प्यार छा आहे? दुनियादारी सां बि त मुंहुं ॾियणो आहे न। बाबा तूं हुनखे समझा। असलम जल्द आज़ाद थींदो, सॼो राज चंदो थो करे।
बाबा असल में मथां को गवाह कोने केरे तो जो मसलो आ सॼो केस हुनजे फ़ाइदे में आ छो थी लोड़ण चाहे पाण सज़ा काटींदी हुनखे असलम ऐं मुंहिंजी शादी जी ॻणती आहे पर केरु सम्झाएसि कहिड़ी ख़बर त असलम छा थो चाहे हूअं बि खुथरजी पिया हाणे हालतूं किथे थी बीहनि का बि ख़बर न आहे कुंज असलम बि तोसां शादी कंदो अलाए न अॼु ई मेले ते वियुसि कुंज जे अहिड़ी ॻाल्हि जी ख़बर हुजे हा न त मां मेले ते न वञा तूं सम्झा शमीअ खे तूं माई शमी त मसलो कयो वेठी माई त मञे ई नथी चरी थी हाल छा त अथसि मन में छो अबा छा थी चवे अरे अबा असलम वो त कबूलण लाइ तयारी कोन्हे त को खून असलम कयो आहे वो त आती आहे 164 बयान रिकॉर्ड कराइण लाइ अरे अबा अजीब छोकिरी नाज़ण समझायसि इनायत समझाइण पर कंहिंजी ॻाल्हि समझे नथी हे त अजीब क़िस्म जे तिरी तेल लाइण ई नथी ॾे अबा फाही अची वेंदसि मां हिननि डोलावनि में पंहिंजी भेण खे कोन विझंदुसि वञी सम्झाईसि अरे अबा मायूं थू चोरीन से मायूं खास करके तुम्हारी जगह मां है ना जरीना इहा थी चोरे असुल तडो विछायो वेठी थस जणे ये थो लगे तो पुट करीमदाद जो न जरीना जो मोआ बाबा ये दुरूद खत्मा ये निमाजू आखिर छोरी के भी तो खण दियो ना बाबा हाणे वक्त गुजरी चुको आहे हाणे जे शमी पेश थी त बयान मटबो माण्हू चवंदा त हाणे ढिना आहिनि भव खां मायूं पेश था कनि ना बा ईअं कोन थी थो सभई गॾिजी वञी हुनखे झलियोसि इहा ॻाल्हि दिलि तां लाहियोसि अरे अबा या कंहिंजी बि कोन थी मञे ख़बर ई नथी पए त या छोरी आई किथां जी मखलूक आहे बाबा झलियोसि पलियोसि जेकर नथी मञे त हथ ॿधोसि पेरे पओसि मां साल हद में निकिरी ईंदुसि बाबा वो चरी आहे नथी सम्झे गैरत जो मामलो आहे मुंहिंजी त जिंद साल हद में छुटी ईंदी जेकर हू अंदर थी न कान छुटंदी भला चवी थो त तोॾे मोकिलियांसि तूं ई सम्झाइस मथां खां तुंहिंजी ॻाल्हि सम्झ में अचे असां खां ज़ोर आहे न बाबा जेकर हिते ईंदी त मसला पैदा थींदा अलाए छा बकींदी वञी चओसि असलम चवे थो जेकर मुंहिंजी भेण आहे त हिन ज़िद तां लही वञे अरे अबा ही जेका छोरी आहे न इहो असांजो सभु कुझु लोलण थी चाहे तव्हां सभु मूंखे सम्झण जी कोशिश कयो मां त उहो ई बि हाराए चुकी आहियां मुंहिंजो छा आहे जेकॾहिं बाख खे पंहिंजे पीउ पंहिंजो कयो आहे तॾहिं मुंहिंजो न हुजण सां कहिड़ो फ़र्क़ु थो थिए जेकॾहिं असलम खून पंहिंजे सिर मथां खणी चुको आहे त मां हुनजी इज़त आहियां मां हुनजो इंतज़ारु कंदसि कूंज तूं त का सफ़ा चरी आहीं चरी इंतज़ार मौत मिसल थींदो आहे जेकॾहिं तूं इंतज़ार करीं बि त कहिड़ी ख़बर त असलम मोटंदो बि त कीअं हूंदो जेल आहे जानिब माण्हू खे मिरू बनाए छॾे न मां ईअं न कंदसि तुंहिंजनि ऐं असलम जे अरमाननि जो खून हरगिज़ न कंदसि कूंज तूं सम्झ मूंखे तूं त औरत आहीं न औरत ई औरत जो दुख सम्झी सघे थी पर सभु मर्द ईअं नथा चाहिनि अदा इनायत पाण बि नथो चाहे हू चवे थो त असलम आज़ाद थी ईंदो शमी तूं घटि में घटि अदा जे अरमाननि जो मान त रख तुंहिंजे भाउ इनायत जे अरमाननि त हिते पहुचायो आहे हुन त मूंखे ठोकर हणी दुनिया जे हवाले करे छॾियो हाणे कहिड़ा अफ़सोस थो करे कहिड़ा एहसास थो जाचे हू तोसां शादी करण थो चाहे तोखे पंहिंजी कुंवार कंदो ही घर तुंहिंजो आहे मां हिकु न हिकु ॾींहुं त असलम सां पणिजी वेंदसि कूंज जेको तूं सम्झे थी न उहो कोन्हे कूंज मूंखे सम्झ मां चरी न आहियां मूंखे उहो करण ॾे जेको मां करण चाहियां थी खाना अलाह जान छॾाई न शाह जी बवा मां असली ॻाल्हाइण जी तमीज़ ई कोन हुयसि मूंसां त कॾहिं इज़त सां न ॻाल्हाई यार आख़िर मां बि ऑफिसर हुयसि सर थी बि त वन ढक वियो न आई जी साहब अहिड़ो असर कयोसि
जो कोहिस्तान मोकिले छॾेसि वञी जबल जागे ससुई वांगुरु। खाना असांजो बि आख़िर आऊं अथसि न यार, असां बि सतड़िया आहियूं, सॼी ज़िंदगी सिर्फ़ रिश्वत न खाधी आहे पर के चङा कम बि कया न। सर ॿुधूं था त नओं साहब बि ॾाढो सख़्तु आहे। खाना कलियार साहब भली सख़्तु ऑफिसर हुजे पर आख़िर इज़त वारो त आहे न, हू हिकु ग्रेट ऐं ऑनेस्ट ऑफिसर आहे। हुन डफर शाह जी खां त ही ऑफिसर असांजो कलियार तमामु भलो ऑफिसर आहे, हो त असली नेड़ में नाई लॻी वियो असांखे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम। मुंहिंजो नालो कलियार आहे। गरीबाबाद में जेको मर्डर थियो आहे मां हुनजी इन्वेस्टिगेशन जे लाइ आयो आहियां। तोखे को ख्याल आहे पटे थी पई जेल जेल कंदी भली वञ जेल पर कुछ सोच पुठियां बाख बि अथी उन्हें जो छा थींदो इहो सोचो अथई। दुआ कर अम्मा त ईअं थिए, बाख जो अलावा पंहिंजो पीउ अथसि, मां छो गणती कयां। सारे समाज लय सबक बण दियो, एक कहानी